वर जुआन टीम उम्मीदी कुरुन तेरिन तके उफेदे टीम दे बांग्लादेश में वनी फुटबॉल आएगा फुदेर का मी मीडिया दे हर तेरेगा ता अने कामयाब तक होद मगन्न ता पड़े एक मुंडा कुरुन तेरे वर पासे मुर्शिद अली करेंगे देखुन तेरिन कारे बीट को फेतरे मी वंडनी मणु मणु आरी मच्चा नाजमुल कुरमच्चा गोल कुरमच्चा और कति बाला गोल कुरमच्चा बोले घुस पूरी सते दांडी मातिम बेर मिदिये और रीच नाजमुल हुदा फैसल गोल कुरमच्चा तिरी तिरी नगादिम बोला बोले घुस को ngara कुरे फोनवादा मासे के कुरी मैं सोंगला फोनवा अनुदेविगे मिदिये सूर आरी साग जेबा बोला मच्चे गेरी गोल दांडी हां नाजमुल गोल कुरमच्चा मिफान पर रंगला हुरस को दी पाकिस्तान कुलंतरी बांग्लादेश कुलंतरी राबी गोल कुरमती नाजमुल कुरे फुटबॉल तो एरी पाकिस्तान ओटिस और रंगलो पास तक जहाज अनुमति क्या पाहता कुछ नगादे पास के कुरे बोला गोतोगा हम बोला अने कुदी पास तक कोकें कुरियंग एरुए तो मसे कुरा मुंदाता दें रंगलो शॉटे मिफार फुटबॉल बोला माती मिदिये हम मी टीम वर्क मिनट फाहूं मोली मैचो आने पाक तिवಣ್ಣ शाकुआ कुराने कमे नूंकम पाकिस्तान के कोच बुने फमिवणी वर रंगलो रन बॉल हिपे मेदुतेरे बोले को इतरे दा मसे के कुरी तनु फाउल को फमिवणी सईद मिराजुल इस्लाम के वर रीति रन टीम के वन्न मसे के कुरी सईद एस फाउल को कुलंतिरे हुट्टुआ हमिवणी फापोस्ट बोर्ड नगादे तो मासे के कुरे बोला फापोस्ट ओले उसको मुरे गोल कंट्रोल कोला गोल कुर मच्चा मिफार नगादे मासे के कुरे बोला मावड बस बार वेगे मिदिये गोल हुरस को देश के हापे तेरे वदिला कुरे जसाली जान तुरु बोले जान बोल हिफेंग जान मोहम्मद गोल कुर मच्चा हुरस को लदिन कीपर बोल मिनेगी फेंग तेरे बादुंगर बोले मासे के कुरा हिसाब को नेते दनवंजे हेने फॉरवर्ड मोहम्मद अली अकबर खान वे संकोले फाहतो गोरे संकोले पाहू आदिल गोकुर मच्चा अली आगहा पूरी फोनवादी ನಮ್ಮ ಮಾವಡ ಬೆಸ್ ದೂರ ಮಿದಿಯೆ ಕೊಳೆ ಪಾದು ಕೊಲ್ಲ ಹರಂಗಳು ಬೋಳೆ ರಾವಿ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಸೈಡ್ ಮ್ಯೂರಿ ರಾವಿ ಬೋಳೆ ಯಾಕೋ ಗೋಕುರ್ ಮಚ್ಚ ಹೊರಸ್ಕೊಲ್ಲದಿನಿ ಪಾಪಷ್ಟು ಮುಳಿಸಿದಾರ ಕುರೆ ಫೋಣವಾದಿ ಬೋಳ ದೀಪ ದಿಫಾ ಮಿಕುಡಿ ರಾಣುಗೆ ಫುರುಸತೆ ವಾರ ರಂಗಳು ಚಾನ್ಸೆ जान मोहम्मद बोले को जान पाहता तो कोल्ला कुळे तो मासे कमी कुरणी और कुरमती जमा पल बयांदादी अली बोले नगा अणकम ಇದನು मोहम्मद अली अकबर बोले नगा कुरे ಫೋಣುವಾದಿ ನಮ್ಮ ಸೇರಿಯಾ ಬೇರು ಫೋಣುವಾದಿ बोले ಮಾತಿ ಮಿದಿಯೆ ಬೇರ जरूर कार्य का बोल होदा मसे की कुरी जान मोहम्मद बीट को दाइतरे वन्न मसे के मन गोल कुर मचा फापोस्ट नगा दिम बोला फापोस्ट नियाजी बोलिंग हुस्का हुरे कुरी फोणुवादी पोस्ट राबी कंट्रोल कोल्दा कार्य कुलतिरे कर बीट को दाइतरे वन्न मसे के कुरी एतनु राबी एरिया तेरे वादे वेट्टुनी फ्रीकुलुं कुरी अगेन नंग इशारे मि कुरी राबी बीट कोफा तेरे वादे फा एरिया तेरे कुलतिरिया तुगे हिफाटन कम इशारे को वेट्टुनी मोहम्मद अली अकबर कुरमचे तिरी तिरी मिफारू नाजमुल ददिया रवि कंट्रोल को ले बोले को मशके परते महाप के कोलो निमिगे मिदिए करने के काश नंबर आलमगीर खान मेहर में तो तेरे कोले मुंह में दाफे ने के में वरंग एटे वारा रीति हमला आलमगीर अली खान राजी फोणवादी हमला ये येमें के दे विंग प्लेयर बेनो कोगे काउंटर अटैक होगा मैं नुरक्का कुरुमा पाकिस्तान गोल दें उधर का रंगलो दे विंग के बदलगा कुले हरामी होनी मुजीबर रंगला मिफार गोल कुरमचा हुसेफा गोल कुरमती इमरुलु मैको एरिया तेरे वेट्टुनी मैको रींदु काडो रेकोलो हेदुमु देमे कुले निकुई कोलुंतेरियाई अदे इंडी अब शाहिद एल्लुं गोसेगे मिदी ठीक है निमुतका बड़ा
ಫೌಲಕ ಬುರ ಬೋಡ ಎಪಿಲ್ ಕುಮ್ಗೆ ಸಬಬು ಕುರುತಮ ದಿಂದು ಕಾಡು ಅಲ್ಮಣ್ಣ ದೇವಣ ದಿಂದು ಕಾಡು ಡಿಲೇ ಕುರಮಂಗೆ ಸಬಬು ಕಣಿಗೆ ಗೊಸಮಿಯಾನ ಸೈದ್ಗೆ ರಂಗಳು ಇಂಟರ್ಸೆಪ್ಷನ್ ರಾಬಿ ತಿರಿ ಸಂಗೊಳ ಫಹತ ನಜ್ಮುಲ್ ಸೈದ್ ನಜ್ಮುಲ್ ಫಾ ಪೋಸ್ಟ್ ನಗಾದಿಂ ಬೋಳ ಗೋಲ್ ಕುರ್ಮಚ ದೇವಣ ಫಾರ ಬ್ಯಾಂದಾದಿ ಎಣಕಾವಸ್ ಗೋಲ್ ಅದಿಮಾದ ಬೋಳ ಫೋನುವಾದೇತು ಮಾಸೆಕೆ ಎಕ್ಕೂರಿ ಏತನು सीधा रेड कार्ड रेफरी देखी मंजर फनिगे गोसी सीधा कोंकुलुंतिरे कमेन्नेगे डायरेक्ट रेड रेफरी दक्का फमिवणी बांग्लादेश टीम के कैप्टन मंजूरुर रहमान बोले मासे के कुरंगे तागोरी मंजूरुर रहमान कीपर एक्को वेट्टिगे इत्तम फनिगे कीपर जान मोहम्मद बोले को कुरे मिदनी हैदर कुरीगा जान पळिवाद कोफा हैदर एफार कुरे फणुवादी तारो कीपर दिफा में कुरे मुले मुस्कं कुरे हैदर फणुवादी बोल गोकुर मच्चा गोदुम फणुवादी हैदर देवणफार सईद फैग जीप वेट्टुनु बोल कीप मिनेगी जान हारिस गोकुर मच्चा तीर्तिरिन जान देवणफारा हय्यान बस मति मिदी केला अनुमति जान गोकुर मच्चा नगादे मासे के कोरी कीपर बोल दिफा मिकुर देवणफारा जान बोले मासे के कोरम मिहोरे तन वेट्टुनी कुरे केंदर रेफरी इशारा मिकुरे हारिस फणुवादे होगे तनु हैदर बोले को इमरिदा कुरे फणुवादे बोल बुलक होगे देवणफारा गेतनु बांग्लादेश कुलुम तेरिन बोला दिफा मिकुर बेरुंगे कुरिंग अने दानी कमिटी मका वादको एमे गीना पॉइंट होदा दे टीम का मेदुगा फाइनल कुले गोता मिफार गोल हुरस का कुरे फणुवादी बोला अब्दुल्लो अरंग हुरी एरिया तेरेगा फुदेवर का रंगला अल अमीन गोल को मचना गादिम बोले अब्दुल्ला मिफार गोल अलिमा फणुवादी अल अमीन पुरे कुरिंग अब्दुल्ला या देखुलुन तेरेंग एक्कुलुन तेरे को फोर्ते मना गादिम बोले नेरुने अनेकुलुन तेरे को नगादिम बोले ngara हुट्टा ಈಗ ಕುರುಮತಿಂ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಕೊಳುನ್ ತೆರೆಂಗ್ बोल दिफा अंगलो बोले यांगलो कंट्रोल माडु कोल्ला गोल कुरमति नेवण फार अणका सोणुवा मासे के कुरी मिफार वस दुक वगे मिदिया टीम फुर्सत लिबिगेन दिया सुगे इतुरु वगतु का पेनल्टी दिवेणकमा बांग्लादेश बेंचों इशारे कोनो मिदिया अकोंडो बोले को कुरी फोणुवा मिफार ने अपोस्ट कीपर दिफा मिकुरी මෙචකොන් තිම් පොයින්ට් හොදමකේ වරබඩ ඇඩ්වාන්ටේජ් එක දන්නවනේ මේ මැච් එවර වෙජ් කමුග වෙජ්ජාම ආද एको मैचु एव्वर वेगे निमिगे मिदे बेमन जिबली इंटरनेशनल फुटबॉल मुबारातुगे पूर्तम मैचु गोले फेनिगे नुगोस निमुनी